मालूम थी हाल ही सारो, मुखे तो खसवान सहारो। मालूम थी हाल ही सारो, मुखे तो खसवान सहारो। मुखे तो खसवान सहारो, आ तू पाण घुरा सरकार। घोट मदीने वारा सुन मुंहिंजी पुकार। ओ घोट मदीने वारा सुन मुंहिंजी पुकार। मालूम थी हाल ही सारो, मुखे तो खसवान सहारो। मुखे तो खसवान सहारो, तू पाण घुरा सरकार। घोट मदीने वारा सुन मुंहिंजी पुकार। हो तुझ घिटियूं अची मां पाको घुमा, रोज़े अतहर जी मां चाठ चुमा। तुझ घिटियूं अची मां पाको घुमा, रोज़े अतहर जी मां चाठ चुमा। सिका है मुखे सीने में, महबूब घुरायो मदीने में। तुझी सिक में गुज़री साल व्या, मुंहिंजा हीणा हिजर में हाल थिया। नथो पल बि हिकिड़ो चैन अचे, दिल दर्दन मारी रोज़ पचे। मुंहिंजी बेचैनी थी ख़त्म वञे, अहिड़ो दिल खे ॾे को करार। घोट मदीने वारा सुन मुंहिंजी पुकार। ओ घोट मदीने वारा सुन मुंहिंजी पुकार। मिसकीन आहियां नाहे काई वाह, ॾे समर मिठा करे पंहिंजी निगाह। मिसकीन आहियां नाहे काई वाह, ॾे समर मिठा करे पंहिंजी निगाह। हर वक्त अवां खे थो सारियां, पल पल ॾुखिड़ा में थो घारियां। मुंहिंजो हिकिड़े न आहे कोई, दिल यादि तुझीअ में रोई। ॻोढ़ा गलड़नि तां पई हारे, सघे तोखे की न विसारे। हिन किनड़े ते को कुर्ब करे, पंहिंजो पीरी कराए दीदार। घोट मदीने वारा सुन मुंहिंजी पुकार। ओ घोट मदीने वारा सुन मुंहिंजी पुकार। हर साल लखे था हाजी अचन, ईंद तन खे ॾिसी था नेण टिमन। हर साल लखे था हाजी अचन, ईंद तन खे ॾिसी था नेण टिमन। अञा मोह में शायदि देर आहे, रोई दिल खे चयमि चरी खैरो आहे। मथे साल वरी हलंदासीं, पंहिंजे जान बसां मिलंदासीं। नेठि पंहिंजो ईंदो वारो, खोले हाल कजाए पुसारो। नेठि मौला वञणु नसीब कंदो थी, ख़त्म वेंदा इंतज़ार। घोट मदीने वारा सुन मुंहिंजी पुकार। ओ घोट मदीने वारा सुन मुंहिंजी पुकार। थो अर्ज़ हुसैन बख्श करे, मुझ तो खसवा हित कोन सरे। थो अर्ज़ हुसैन बख्श करे,
मुझी तो खसवा को न सरे करे विस्तड़े ते को कोरब मिठा ॾाढा ॾींहं दुखां जा आहिनि ॾिठा एक भेरो सजण तू मूंखे घुराए पंज दर जो पिरी नौकर तू बना वञ मौत न मूंखे अॻु मारे लॻो तू ही जे हाँ जान बलारे तुझे दर जी गुलामी ॾियां मां थिया तुझ बुहारीदार घोट मदीने वारा सुण मुंहिंजी हीअ पुकार ओ घोट मदीने वारा सुण मुंहिंजी हीअ पुकार मालूम थी हाल ही सारो मूंखे तोखां सवा न सहारो मूंखे तोखां सवा न सहारो तूं पाण घुरा सरकार घोट मदीने वारा सुण मुंहिंजी हीअ पुकार ओ घोट मदीने वारा सुण मुंहिंजी हीअ पुकार